नमस्ते प्रणाम। हम भोजपुरी सिंगर बलमुआ मोहित राजा। तो स्वागत बा भाई लोग हमारे ऑफिशियल चैनल में रहकर मोहित राजा ऑफिशियल। तो रउआ लोग के हम पिछला वीडियो में बतैले रहे कि कैसे गाना लिखल जाला, कौना मात्रा में लिखल जाला। तो आज के वीडियो में यही बतावे वाला बानी। दूसरा बात कि गाना एगो ऐसा प्रकार के शब्द जोड़े के चाही ताकि वो गाना बेहतरीन होखे। जैसे कि नानी, पानी, जवानी, ये सब सब मिलता जुलता होखे के चाही। जैसे कि एगो गाना बा, ए बाल पर लगा के गोरी फूल लागो तारू ब्यूटीफुल, ए बाल पर लगैले बड़ फूल लागो तारू ब्यूटीफुल। ऐसा ऐसा मैटर जुगाड़ करे के चाही। एगो जैसे मैटर तैयार भइल बा, रंगदारी, कोई भी देवर भौजाई कैसन हो गाना बन सकेला। एगो दूगो शब्द जोड़े के चाही, पंच लाइन मिलता जुलता होके के चाही, सब दोनों अटैच होके के चाही ताकि बेहतरीन गाना लिखा सके। तो अगर रउआ लोग गाना लिखल चाहत हो हम तो हमसे संपर्क करम। मोबाइल नंबर स्क्रीन पे चलता, कांटेक्ट करम। अब अगला वीडियो कल आएगा। आज के लिए प्रणाम बा।